राम नाम जपता रे सगरो जहनवा कमवा सब जारी बा। सारा संसार राममय होने जा रहा है 22 जनवरी को, और एक नई जोश, एक नई उमंग के साथ सब लोग यानी भगवान राम की भक्ति में और भगवा रंग में रंगने को जा रहे हैं। इसलिए कहना है, और राम नाम जपता रे सगरो जहनवा कमवा सब जारी बा। चंदन भैया, अरे राम नाम जपता रे सगरो जहनवा कमवा सब जारी बा। राम नाम जपता रे सगरो जहनवा कमवा सब जारी बा। अयोध्या में आवता रे प्रभु श्री राम अब मथुरा के बारी बा। अयोध्या में आवता रे प्रभु श्री राम अब मथुरा के बारी बा। राम नाम जपता रे सगरो जहनवा कमवा सब जारी बा। राम नाम जपता रे सगरो जहनवा कमवा सब जारी बा। अयोध्या में आवता रे, जय श्री राम। अयोध्या में आवता रे प्रभु श्री राम अब मथुरा के बारी बा। अयोध्या में आवता रे प्रभु श्री राम अब मथुरा के बारी बा। और भारत के सभी जवान, सभी भक्त आज यही कह रहे हैं कि मैं झुक नहीं सकता, मैं झुक नहीं सकता, मैं शौर्य का अखंड भाग हूं। मैं झुक नहीं सकता, मैं शौर्य का अखंड भाग हूं, और अधर्म की रूह तक मिटा दूंगा, अधर्म की रूह तक मिटा दूंगा। मैं वही श्री राम का दास हूं, मैं वही श्री राम का दास हूं। राज तिलक के तैयारी होता, होई उद्घाटन भिड़िया भारी होता। राज तिलक के तैयारी होता, होई उद्घाटन भिड़िया भारी होता। भगवा के रंग मेरा आइल सब लोगवा भगवा भारी बाटे। भगवा के रंग मेरा आइल सब लोगवा भगवा भारी बाटे। अयोध्या में, अयोध्या में, अयोध्या में आवता रे प्रभु श्री राम अब मथुरा के बारी बा। अयोध्या में आवता रे प्रभु श्री राम अब मथुरा के बारी बा।
अब मथुरा के बारी बा। गूंजता रहेगा सदियों तक ऐसा अंजाम लिख देंगे, और लहू के हर एक कतरे से कि गूंजता रहेगा सदियों तक ऐसा अंजाम लिख देंगे, और लहू के हर एक कतरे से जय श्री राम लिख देंगे, जय श्री राम लिख देंगे, जय श्री राम लिख देंगे। ए हो इतिहास बा नहवल जाई, ए हो इतिहास बा नहवल जाई, जय श्री राम को रहवल जाई। ए हो इतिहास बा नहवल जाई, जय श्री राम को रहवल जाई। बालक बेदर्दी विकास राम नाम जप के सब पे भारी बाटे, बालक बेदर्दी विकास राम नाम जप के सब पे भारी बाटे। अयोध्या में अयोध्या में अयोध्या में जय श्री राम, अयोध्या में अवतारे प्रभु श्री राम अब मथुरा के बारी बा। अयोध्या में अवतारे प्रभु श्री राम अब मथुरा के बारी बा। राम नाम जपता रे सगरो जहनवा कमावा सब जारी बा। राम नाम जपता रे सगरो जहनवा कमावा सब जारी बा। अयोध्या में अवतारे प्रभु श्री राम अब मथुरा के बारी बा। अयोध्या में अवतारे प्रभु श्री राम अब मथुरा के बारी बा।